स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब झन? आशा करत हो सब स्वस्थ हो, मस्त हो। तो आप मन पिछला ब्लॉग में देखे हो संगवारी हो कि पापा हमन ला कुछ चाबी दिस हे। तो ये ब्लॉग में आप मन ला पता चलही कि हमन ला का गिफ्ट मिले है पापा के तरफ से। तो आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आप मन ला देखे ला मिल जाही कि हमन ला का गिफ्ट मिले है, है ना जी? और कुछ बोलना चाहोगे? बस ब्लॉग ला अच्छे से देखो संगवारी हो, और इसमें मया दुलार हमर संग बनाए रखो, ठीक है? तो चलो संगवारी हो, देर नहीं करो, ब्लॉग में सस्पेंस कर दे रहा हूँ। ये ब्लॉग में दिखा देता हूँ आप मन ला कि का सरप्राइज है, का गिफ्ट है तेला। संगवारी हो, चलो मैं आप मन ला बता देता हूँ कि हमन ला का गिफ्ट मिले है, आप मन बर का सरप्राइज है। तो संगवारी हो, ये हरे चाबी, ये हरे कार। संगवारी हो, पापा मम्मी मन, पापा जो भी बर्थडे होइस, आप मन पिछला ब्लॉग देखे हो, ओमे मतलब वो दिन हमन ला ये गाड़ी सौंपे संगवारी हो, पापा ह गिफ्ट करे। और वैसे गाड़ी पहले के ले डले रहिस दिवाली समय के। हाँ, दिवाली समय के पापा ले ले, धनतेरस से भी एक सप्ताह पहले के आसपास ले ले गाड़ी ला। हाँ। और लेकिन फिर भी हमन नहीं बता पात रहे क्योंकि हमन आए नहीं रहे, तो अब वहाँ से कैसे बताते कि अपने घर आके लेके आते हैं। और देख सकते हैं, पापा अपना गिफ्ट दे, तो पापा ला बहुत बहुत thank you, माँ ला भी बहुत बहुत सारा thank you. और मैं बहुत खुश हूँ। मैं भी खुश हूँ संगवारी हो। तो चलो, अच्छा लगे। आप ला दिखा देता हूँ, गाड़ी हरे टाटा के, टाटा टिगो, है ना? हाँ, टाटा टिगो की गाड़ी हरे संगवारी हो, और मैं सोचे नहीं रहे हूँ, पर पापा मन बहुत सब शौक पूरा करे संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगे। बचपन से लेके अभी तक मन करते थे, मतलब बिना बोले लेके कार दे दी, सही, बहुत बहुत अच्छा लगे। हाँ, तो आप मन ला हमर गाड़ी कैसे लगिस, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना? संगवारी हो, यही सरप्राइज रहिस हे आप मन बर और हमर मन बर भी, मतलब हमन जानत रहेन, लेकिन ये भी सरप्राइज टाइप ही ले वैसे एकदम अचानक टाइप से। तो अभी हमन जात हन, आज ही बीजापुर वापस जात हन संगवारी हो। तो पीजी के दोस्त, एकदम खास दोस्त अउ मोर भैया आने वाला है हमन ला जाही छोड़े बर गाड़ी में, काबर कि पीजी तो गाड़ी चलाए नहीं है। तो आगे आप मन ब्लॉग में बने रहो, पीजी के दोस्त ल देखे बर मिली और कहाँ कहाँ जाबो वो भी देखे मिली संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पे आ गए हैं मोर खास दोस्त, जेला आप मन जानत हो, कल्याण। कल्याण सिंह पांडे, जो कभी भी टाइम में नहीं आते हैं ना। सुनिए ना, ये नारायणपुर वाला बीएम बेचारा है, एक बार कभी भी ना बोले में मोर बात ला नहीं काटे संगवारी हो, बहुत ही प्यारा दोस्त है, आप मन जानते हो बात ला। मतलब कभी भी कुछ काम रहे अगर ला बोलूँ तो बिल्कुल नहीं, ओकर आज भी बहुत सारा कुछ ड्यूटी व्यूटी है, बट वो सब लोग कैसे कैसे मैनेज करके मोर बर टाइम निकाल के हमला बीजापुर छोड़े बर आथे। बहुत ही प्यारा दोस्त है संगवारी हो। और एकर सेती कल्याण ला बोले संगवारी हो, कल्याण के साथ बॉन्डिंग हमारा अलग है, चश्मू के मोर हमर मन के एकदम लगे नहीं कि कोई मतलब दोस्ते हरे ना भाई, भाई हरे। तो एकदम ओकर संग सफर बड़ा मस्त कटे। और कोई दूसरा ले जाते हो, मोला तो गाड़ी चलाए ला आए नहीं, अभी फिलहाल सीखे नहीं हूँ मैं, तो कोई और ले जाते हैं तो थोड़े सफर थोड़े बोरिंग हो जाती है, ऐसे करके कोई नहीं बोले संगवारी हो। कल्याण है तो फिर, कल्याण नहीं बोलतीस तो फिर भले कोई बोलते हो। तो चलो अपन आगे ब्लॉग में बने रहो और हमर सफर में हमन कहाँ कहाँ जाथन, कैसे बीजापुर पहुँचथन, तेला अपन देखो जरूर। तो ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, ठीक है। और यहाँ पे भैया और पीजी करत हे नाश्ता, फ्राई चावल और गोभी आलू की सब्जी। मत रो, मत रो, मत रो। हाँ, ठीक। हाँ, हाँ। तो संगवारी हो, बहुत दूर जाना है हमन ला, तो यहाँ पे हमन टंकी फुल कराथन और पतिदेव ला देखो, खड़े हैं सामने, और सामने भैया है। तो संगवारी हो, मैं बता देत हूँ आप मन ला कि हमर गाड़ी ह सेकंड हैंड हरे, काबर कि पीजी ला अभी ड्राइविंग वगैरह बिल्कुल नहीं है, तो नया गाड़ी में रिस्क करथे, तो हमन सेकंड हैंड ले हन पहली। तो अभी हमन आ गए हन दीदी के दुकान, दीदी से मिले बर। तो दीदी से मिलबो। भैया स्मार्ट लग रहे हो एकदम। लग रहा हूँ ना? हाँ, सच में लग रहे नहीं, स्मार्ट लग रहे हैं भैया। कल्याण जैसे स्मार्ट कोई है? नहीं, मतलब कोई है? ये दीदी की गाड़ी हरे संगवारी हो। आई दीदी की दुकान। दीदी कहाँ है? हेयर फॉल रोकने वाला। दीदी, हेलो कर दो। चल ठीक है भाई, मैंने पापा वो ये हरे सोनू दीदी की दुकान। अभी देख सकते हो भैया, नया सामान पूरा डले है यहाँ पे। अभी बहुत सामान डाले हैं दीदी के, जेला भी लेना है तो आ सकते हो। वीडियो एकर ऊपर पहली से हमन एक ठन बना चुके हैं। संगवारी हो, हमन घर से निकल गए हैं अभी और जात हन दीदी यहाँ, बड़े दीदी। अरे, हमन बड़े दीदी यहाँ आ गए हैं। अरे दे, भाजी रास्ता मिल गए, ओदे लाडो। अरे दे, परी गाड़ी में बैठ भी गए। परी, तेरे मामा कहाँ गए साइकिल चला के? हाँ, वो दे। पहचान रही है ना परी? मैं कौन हूँ? कौन है? तो ए हरे मोर बड़े डेढ़ सास के घर, जीजी के बड़े बहन के घर हे संगवारी हो। अभी काम चलत हे घर में और बनात हे घर, तो अभी पूरा बिखरे पड़े हे सामान मन। हेलो संगवारी मन, हमन नाचत हन। परी के घर में, परी, परी। ये हरे शक्करकंद और ये हरे खउआ। दीदी हा, दीदी डाल दे। इधर, इधर, इधर। छोटू मुसला को दिखा। मोबाइल में आ गया पूरा। आता है ना बेटी हम लोग का वीडियो? तू देखती है? हाँ। संगवारी हो, हमन दीदी यहाँ से निकल गए हन, खाना वाना खा हन वहीं पे, और अभी निकल गए हन, अब जाबो। तो अभी हमन दंतेवाड़ा जाबो संगवारी हो, माँ दंतेश्वरी के दर्शन करे बर। पीजी हा बोले रहिसे कि हर साल दर्शन करे बर आहूँ करके, तो अभी हमन ए साल के नहीं गए हन संगवारी हो, एक भी बार दर्शन करे बर, तो जाबो। बने रहो व्लॉग में, आप मन ला माता रानी के दर्शन करे बर मिलही। हाँ संगवारी हो, अभी हमन हन बारसूर रोड में ना। बारसूर रोड। हमन जगदलपुर गे रहेन, फिर जगदलपुर से कुछ कुछ काम रहिसे, वो ह नहीं हो पाइस, तो फिर हमन अभी ए तरफ आ हन, अभी बारसूर रोड घुस गए हन। और ये देख सकते हो, यहाँ का नज़ारा बहुत ही अच्छा है, हरियाली, पेड़ पौधा। और शशमू तो सो गई रहिसे, अभी मैं उठाया हूँ, लेकिन थोड़े बहुत फोटो वोटो भी खिंचाना है शेयर के। तो हाँ, ए तरफ गाड़ी आत हे। तो ठीक संगवारी हो, हमन कुछ कुछ फोटोज वगैरह ले लेथन, तेकर बाद फिर मिलथन आप मन ला, है ना। वो घर रही असन दिखत हे चश्मू। ये पानी मार के देते हैं। यहाँ पर चश्मू के फोटो शूट हो, पोज मारे हो। चश्मा चाहिए? क्या हो गया? इसमें बैग का प्रॉब्लम है। चपकना है बस एला, बस। कुछ एंगल, कुछ लाइट, कोई मतलब नहीं। कल्याण ए वाला हरे। हाँ, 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 हाँ। इधर तो ढक गया। उसका हाइट भाई, वो तो उसी में ढक जाएगी। चलो इधर, इधर। हाँ, हाँ, ये देख लो, यहाँ पे बारसूर रोड में दो झन चिड़िया मन उड़त हे, ऐसे ऐसे करना है। हाँ, चलो। हाँ, हाँ, चलो, ठीक है। We can do it. हाँ, we can do it, yes. चलो, रेडी, वन, टू, वन, टू, थ्री। हाँ, मेरे को गाली दे रहा था, ये दे, इसको देखो, करने नहीं आता है करके मेरे को गाली दे रहा था, ये बहुत अच्छा किया, बहुत बढ़िया। हो गए हैं लगभग 10-12 टेक। कल्याण के आज पहली बार वो देखिस, ओकर दिमाग खराब हो गया तुम्हारा, यही सब काम करता हूँ मैं, अब दोबारा नहीं आऊँ बोला थे। छः-सात घाव कैमरा पकड़िस बेचारा, तब जाके एक ठन रील बने हो भी ले दे वाला। चलो ठीक है, अब आप मन देखे मिली संगवारी हो, तब हमन अभी निकलत हन। All the best for your new vlog. मोला सिखात रहिस कल्याण। अब पोक ड्रेस। आप मन व्लॉग में देखे मिली संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ चश्मू लटपट निकलत हे गाड़ी से। घसरत घसरत क्या कर करके निकलत हे। और संगवारी हो, हमन अभी आ हन मामा भांचा मंदिर बारसूर। हमन एक्चुअली जगदलपुर गए रहे संगवारी, बट वहाँ से हमन ए तरफ घुस गए, क्योंकि अब आए हन तो ए तरफ चलो मिल लेथन ऐसे भगवान मन से, ऐसे टाइप के, मतलब भगवान मन के मंदिर के दर्शन कर लेते हैं ऐसे करके। चलो ठीक है संगवारी हो, चलो मैं आप मन से मिलाता हूँ ए तरफ बैक कैमरा से। स्वागत है मंदिर में। ये है मामा भांचा मंदिर संगवारी हो, ये है यहाँ के संरक्षित स्मारक के एक मोमेंटो, और ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण के जो भी मंदिर के बारे में लिखे हुए संगवारी हो। चलो ठीक है। ये मंदिर ह हमला वहाँ पे नारायण पाल के नारायण पाल मंदिर के याद दिलाथे संगवारी हो, बिल्कुल वैसे ही टाइप के एकरो बनावट है पत्थर से, और पत्थर में बिल्कुल शिलालेख टाइप के। लाएगा नारियल? हाँ, लाता हूँ ना, नारियल ला रहा हूँ। तो संगवारी हो, मंदिर अंदर है गणेश भगवान के प्रतिमा, और मैं सुने हो यहाँ की मामा भांचा मन एक साथ नहीं आए, मामा भांचा, मामा भांची। तो संगवारी हो, देखो, पिछले बार भी हमन दिखा रहे हैं नारायण पाल के मंदिर, वैसी है ये भी। हाँ भी, हम लोग नारायण पाल गए थे ना, सॉरी, नारायण पाल गए थे ना, तो वहाँ का हम लोग मंदिर को भी दिखाए थे। तोतरा रही हूँ मैं। अभी हम आगे दिखाएंगे। टोला खंबा, हाँ। गणेश मंदिर और फिर जाएंगे बट्टी का मंदिर। ठीक। ये है मंदिर परिसर। तो बने रहिए हमारे व्लॉग में। भैया व्लॉगिंग कर रहे हैं आज। इसको आप कहाँ पढ़ पाओगे पीजी? लिपि हरे बोलथे, लेकिन हमन तो नहीं समझ सकन, अब्बड़ अब्बा जब्बा है हमर बर। भैया पढ़ सकते हो? हाँ, भैया। भैया पढ़ सकते हो? पढ़ के बताओ भैया। कोशिश तो कर सकता हूँ। भाभी के नाम नहीं। तो यहाँ पे मंदिर से संबंधित जानकारी संगवारी हो, अपन स्क्रीनशॉट लेके पढ़ सकते हो। तो संगवारी हो, अभी जात हन हमन सोला खंभा देखे बर, और कैसे आप मन ला दिखाथों मैं जाके सोला खंभा मंदिर। ये कैसे हो रहे हो? हैं? हपट हपट के रेंगत हे। अरे ओदे पहुँच गए हमन सोला खंभा मंदिर। 16 ठो है कि नहीं, गिन के बता पे। बनावट देखो, अरे जंगल के बीच में है ये दे। मंदिर ही है। हाँ। ठीक। गिनोगे क्या भैया खंभा मन को? क्या भगवान है? हाँ, शिवलिंग है मस्त। ये चश्मा वाले प्रणाम कर लिए। हाँ, आप पूछिए। बहुत पुराना है यार, वैसे है बहुत पुराना। उसी टाइम का है। पुराना है। इधर देख। ये गिरने वाला है। ये सब, हाँ। ऐसे ऐसे होते होते बहुत गिरता है, हाँ। गिरा भी। हाँ। फिर भी बीच में वो ये देख सकते हैं संगवारी हो, ये पत्थर वत्थर डाल के। पत्थर एकदम हल्का से टिके हुए हैं, बस ये कभी भी गिर सकते हैं, मतलब। हाँ, एक के ऊपर एक। आपके ऊपर गिर गया। कौन सा वाला जुड़ा नहीं? ये मन आप कुछ नहीं है, बस एक रखाया है, हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, ये मन एक बस एक के ऊपर एक रखाए हुए हैं, मन जुड़े हुए नहीं है, सीमेंट वीमेंट नहीं है इनमें। कुछ भी कहीं पे कुछ नहीं। अरे बत्तीसा मंदिर, और हमन नहीं जाथन, काबर कि लेट हो गए बहुत। अभी हमन दंतेवाड़ा पहुंच गए हैं और जात हन मंदिर दर्शन करे बर माता रानी के। चलो आप मन ला भी दर्शन करवाते हैं। चलो चलथन अंदर। ये वाला नहीं बना था, अभी बना है, अभी बना है ना। संगवारी हो, ये हर अभी दंतेवाड़ा में नया भक्तगण मन बर नया शेड टाइप के निर्माण होए संगवारी हो, वहाँ पे जो पूरा मंदिर तक के पथ में, और ये बहुत ही अच्छा कार्यक्रम होए संगवारी हो यहाँ पे। का हे? एमन मोर मजाक उड़ात हे दोनों झन। नहीं, सच में संगवारी हो, यहाँ पे ये बहुत ही अच्छा कार्य करे हे, जो भी करे हे यहाँ पे मंदिर समिति के द्वारा हो, चाहे सरकार के द्वारा हो। पहले बहुत धूप पड़े संगवारी हो यहाँ पे, बट अभी जो एकर से बहुत राहत मिली भक्तगण मन ला, है ना। और बहुत ही अच्छा बने संगवारी हो, मैं आप ला एक बार बैक करके दिखा, देख सकते हो संगवारी हो, ये जो शेड के निर्माण होए, बहुत ही अच्छा होए। और यहाँ पे बने हैं विष्णु भगवान और माता लक्ष्मी के, जो क्षीर सागर में जैसे विष्णु भगवान निवास करते, वैसे ही वाला मूर्ति बने संगवारी हो, जो कि बहुत ही सुंदर है। अभी आप मन अगर दंतेवाड़ा नहीं आओ बहुत दिन से, हाँ। और ये है हमारे बजरंग बली, जय बजरंग बली। बहुत ही सुंदर अभी यहाँ नया नया निर्माण होए संगवारी हो। अगर आप मन दंतेवाड़ा नहीं आओ, दंतेश्वरी मंदिर बहुत दिन से, तो अभी जरूर विजिट करो। यहाँ पे आप मन ला बहुत सारी नई नई चीज़ें देखे बर मिलही, नया निर्माण होए हे, नया पेंटिंग वगैरह, सब चीज़ें, बहुत सारी चीज़ें अच्छी अच्छी अभी नया नया निर्माण होए संगवारी हो, जैसे कि पिलर्स वगैरह है। रख ना। हाँ, ठीक। संगवारी हो, अंदर कैमरा अलाउ नहीं है, तो फिर यहीं तक ही वीडियो बन पाइस हे। माता रानी के फोटो वगैरह लेना नहीं है। तो यहाँ किस्मत वाले से चिपक के संगवारी, का पीजी से चिपक गए। गुड, किस्मत वाले हो। कल्याण महोदय, कल्याण सर पकड़ा है। अरे वाह हीरो, पकड़ लिया भाई। हाँ, हाँ, हाँ। एक बार, एक बार पकड़, एक बार पकड़। हाँ, हाँ, छू लिया यार। किस्मत वाला है भाई, किस्मत वाला है। अच्छी बीवी मिलेगी मतलब। नहीं पहुंच रहा प्रदीप। आप भी इतना बचा, और एक बार ट्राई करो। चलो। ऐसे नहीं पकड़ना। हैं? सर टाइट है। कोशिश करते हुए। नीचे, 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 नीचे होगा, पहुंचेगा। और नीचे। यहाँ बहुत सुंदर सुंदर कलाकृति हे संगवारी हो, देख सकते हो। पतिदेव भैया मोला छोड़ के रेंग दे हे। हमन आ गे हन अभी भैरव बाबा के दर्शन करे बर, अउ हमन पीछे गेट से आन कार से, काबर कि समय कम रहिसे, पैदल आतेन तो लेट हो जातिस घर जाए बर, तो हमन गाड़ी से आन पीछे गेट से अउ जाबो, दर्शन करबो भैरव बाबा के, काबर कि दर्शन करना भी जरूरी हे संगवारी हो, नहीं तो माता रानी के दर्शन पूरा नहीं माने जाए बिना भैरव बाबा के दर्शन करे, तेकर कारण आए हन। तो चलो दर्शन कर लेथन। ये हरे भैरव बाबा के मंदिर। तो देख सकते हो संगवारी हो, भैरव बाबा के मंदिर के चारों ओर बने हुए हे भोलेनाथ के प्रतिमा, शिवलिंग बने हुए हे और बहुत ही सुंदर और बहुत ही मन शांति लगथे संगवारी हो यहाँ पे जाके तो। ये ना, हाँ जी। अरे ये हरे का हे, वो बहुत किस्मत वाले मन से उठथे। तो ये देखो भैया बहुत किस्मत वाले हे। तो ये जो पत्थर हे संगवारी हो, ये बहुत चिकना हे और शायद घी लगे रथे एमे, और एला भभूत से हाथ ला सूखा करके उठाना रथे। और पीजी से कई बार उठे, हर साल जाथन हमन तो, और ये साल नहीं उठिस। कोई बात नहीं, लेकिन कल्याण गाने वाला है। दिल थाम के बैठिए सब लोग। कल्याण का ध्यान पूरा उधर है। फोकस। तो संगवारी हो, अभी दर्शन हो गए, हमन जाथन घर बीजापुर। संगवारी हो, हमन पहुंच गए हन घर और हालत खराब हो गई एकदम। ये दे भैया तो बहुत ज़्यादा हालत खराब हो गई भैया के। तो मिलथन संगवारी हो आप मन ला फ्रेश व्रेश होके, अब बीजी जात हे अभी ड्यूटी। बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, तो कुकर के सीटी बजत हे, आप मन सुन सकते हो। अभी बनाथे खाना, और खाना में का बनाथे? दाल भात और टमाटर चटनी। हाँ, और एला हमन वहाँ कोंडागांव से ला के चटनी एकर सेती बनत हे संगवारी हो, काबर कि भैया एकदम शाकाहारी हरे, कुछ नहीं चले, तो टमाटर चटनी खवाओ भैया ला आज। नहीं तो हमन कोको बोको कुछ ना कुछ बनाते हैं, बट ये कुछ खाए नहीं संगवारी हो, शुद्ध शाकाहारी हरे, तो एकर बर टमाटर चटनी बनाथे बस। और मतलब हमन आए में थोड़े से लेट भी हो गए ना, तो एकर सेती हमन सब्जी भाजी थोड़े से ले नहीं पाए, तो टमाटर नहीं, घर से लेके आए घर से लेके आए हैं, बट लेकिन दाल भात के साथ दाल भात खाना है, हाँ, तो दाल भात बनाओ। ओकर साथ टमाटर चटनी अच्छा लगथे। और तो एक बार फिर से कल्याण भाई ला बहुत बहुत धन्यवाद। Thank you भैया। मतलब सच में इतना मुश्किल से वो अपन कैसे कैसे करके छुट्टी ले हे भाई, और सच में भाई कभी भी मैं बुलाता हूँ तो आते ही। रात कुन 12 बजे ले धान कटवाए हे संगवारी अपन खेत में, ओकर बाद काम निपटा के ए तरह पैसे हमन ला छोड़े बर। और जैसे कि पिछला ब्लॉग आप मन देखे रहे हो, वो वाला एक बार हमन वो एला बुला रहे हैं तब भी आ रही, मतलब ये कभी भी उस समय का ब्लॉग नहीं डाला। उस समय का ब्लॉग नहीं डाल रही। नहीं, उस समय बनाते ही नहीं थे। हाँ, हाँ। एला कभी भी मतलब फर्स्ट टाइम हमन आ रहे हैं जब बीजापुर, तब भैया आ रही छोड़े बर। और अभी बीच में, साथ में सदा भी बीच में एक जगह हमन मंदिर घूमे बर गए रहे संगवारी हो, तब भी बुला रहे हैं तो भी ये पहुंच गए रहिसे। हमेशा पहुंच जाते हैं हमर कल्याण भाई ह। तो कल्याण भाई ला बहुत बहुत धन्यवाद, और बहुत अच्छा से लाइस भाई, एकदम हमन थोड़े लेट निकले फिर भी एकदम सही समय में पहुंचा दिस हमन ला बीजापुर। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ज़्यादा लंबा हो जाही, तो आज के ब्लॉग यहीं से समाप्त करता संगवारी हो। और आप मन ऐसे मया दुलार बनाते रहो, वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो प्लीज प्लीज प्लीज। हमर चैनल में अगर नवा हो तो सब्सक्राइब कर दो, और जब भी सब्सक्राइब करते हो संगवारी हो तो बेल आइकन ला जरूर दबाए करो, ताकि हमर नया वीडियो और शॉर्ट्स हो गए, और जब भी हमन लाइव अगर आथन तो आप मन के नोटिफिकेशन आप मन तक पहुँचना चाहिए, है ना। तो ठीक है संगवारी हो, मया दुलार देव भाई, थोड़े से आजकल लाइक्स और व्यूज वगैरह थोड़े कम जाते, तो थोड़े बढ़ाओ, ताकि हम मन आप मन ला अच्छा अच्छा कंटेंट दे सकन, है ना। तो ठीक है संगवारी हो, ठीक है रखा। चलो ठीक है संगवारी हो, और कल्याण भैया भी बाय कहाथे। चलो ठीक है संगवारी हो, तो मिलथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।